समिति के ओर से भूटन चाचा जी के आज सौजन्य से आज रोज सबके बीच में कुछ कहे के, कुछ सुनावे के, कुछ गावे के मौका मिलल भाई हमार सौभाग्य बा। न तरवा से भी जानते बने कि हमार जीवन का रहे ऐसा केहू नहीं के जे ना जानत हो के जे खेसरिया का रहे आज का बा रउआ सबके प्यार और आशीर्वाद के बदौलत। वाह वाह। और हमार सिनेमा जौन संघर्ष अभी तक के इतिहास के सबसे बड़ा सिनेमा भइल बा और वह सबके शहर में भी रिलीज हो गई बा। तो लोग जरूर देखा भी को बहुत सामाजिक अब तनियो आए ऐसा नहीं के जना भाई। आई लव यू। एक बार चाहता नहीं कि सब लोग अपना अपना मोबाइल के फ्लैश चलाओ तो ई लाइट कम से कम आज लगे के चाहिए कि हमनी के समस्तीपुर में दीपावली मनाता सभी अपना लाइट के फ्लैश चलाओ। वाह नहीं जितना लोग वह सभी चलाओ। हम चाहते नहीं कि प्यार आज ना सदियों तक यूट्यूब पर जावा लोग कहे कि समस्तीपुर में एगो कार्यक्रम भेज रहे कि वहाँ दीपावली मना रहे। धरती से जेकरा लगे मोबाइल बस सबे तनी ऊपर करके एक बार लाइट जला दे। वाह अरे वाह। बुझाता कि धरती पर तारा उतर के आइल बा। आज बुझाता कि चांद के बीच में गावत नहीं सब तारा की तरह चमक रहा समस्तीपुर। एक बार वो लोग अपना खातिर एकदम जोरदार हल्ला करके ताली बजाए। आई लव यू। वाह वाह वाह। पूजा करेले असमही विकास भैया अरे कलसा तो कृष्ण बेदरती सब पूजा करेले कृष्ण बेदरती सब पूजा करेले समही विकास भैया जीवा के जहेले कि देख जाइले दुबारी खेसारी हो कहाँ बैठल बारू महतारी हो कि केहू मंदिर के गेट खोली भागेला कि माई के लागल बाटे निमिया पछुलवा बलम जा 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 हवा छोड़ छोड़ लागे जियो से चल त माई के लागल बाटे निमिया पछुलवा बलम हवा छोड़ छोड़ लागे माई के लागल बाटे निमिया बलम हवा छोड़ छोड़ माई के निमिया बलम पछुलवा बलम हवा छोड़ छोड़ मैं निमिया पता कर के झुलू है बला अब झुरू झुरू लागे बोली शेरावाली मैया की बुलेट लाने के मिली का जी गाड़ी आपको है गिफ्ट करने के लिए। अब गाड़ी पे चढ़ी इतना महंगा बाइक तो 32 लाख का बाइक पे खेसरिया 32 लाख के बाद तो खाली चढ़े खातिर ले लो कि देवे खातिर ले लो। और थोड़ा सा चलो थोड़ा सा इसका वोकल बढ़ा दीजिए साउंड उधर उन लोगों को सुनाई कम दे रहा है। थोड़ा सा मॉनिटर में आई देखिए पहले के पूजा में और आज के पूजा में बड़ा अंतर हो गया भैया। पहले के माता बहन बेटी जब मंदिर में जा चली है थाली सजा ली है अगरबत्ती बार ली है एगो बड़ा निमन गाना गावत लिया। कौन गाना कि निमिया के डार हवाइया ओहो
लेकिन आजकल के लड़की अलगे बड़ी सब कैसे कैसे जींस पैंट पहन ले तरी सब और मंदिर के लगे जाके कहते से हेलो दुर्गा माँ, अब माई के हेलो करके निकल जाते रही सब। अगरबत्ती तो 12 तरी सब बैठे में दिक्कत होता है से जींस पैंट बा दिक्कत हो खबे करी गाना कहो तरी सब कैसे कि सवरिया अरे दढ़िया जन बनाई बड़ी बढ़िया खाली सजौले बिया आ का कह दिया बाबा कैसे कि ये दिल आशिक माई मंदिर छोड़ के भागल बड़ी चौरा में समस्तीपुर में भागल बड़ी मदियारा में समस्ती छोड़ के भागल बड़ी कि भाई अभी एकरे दिल आशिक भइल बा हमार जहां भइल कि कोरोना के चौथा लहर में टाइम ना लगी। सही बात बा। इसलिए पूजा पाठ बड़ा धर्म की चीज है। दुनिया में सबसे बड़ा पूजा जानता नहीं कहा कितनों प्रदेश में बानी रहुआ लेकिन अपना माई के सवेरे उठी तो पहला फोन अपना माई के करी अच्छा अपना पिता के करी। सबसे शुरुआत में वो भगवान राम के अगर नाम ना लेना तो चली लेकिन अगर माई बाप के आशीर्वाद सुबह लेके निकलब तरह हमेशा यात्रा सफल गई। अब माई भी मोबाइल ना होई तो कैसे बात होई। मोबाइल लगे तोहरे संग पुत्र हुई हैं जो अपना माई के मोबाइल ना दिले हुई हैं। गाड़ी सब लोग अपने मेहरारू के देता स्क्रीन टच। ऐसे जो जिंदगी में सबसे बड़ा कमाई अगर कुछ होला तो माई बाप के प्यार और आशीर्वाद। ये दुनिया में हर वो रिश्ता स्वार्थ के होला, खाली एगो माई बाप के रिश्ता बा जो उनकी स्वार्थ के ना होला। अपना माई के लगे कितनो मोटा के जाई बाबूजी में माई में बड़ा अंतर होला। माई के लगे भैंसा बन के जाई माई कही माई तनी देख तो हमर देहिया कैसन लगता तो माई कही कि रे तोरा खाए के लिखे मिलत का पहले से कितना दुबरा गइल बड़ी रे। वाह वाह औ है बाबूजी लगे चल जाई बाबूजी देखत हमर देह कैसन बा तो कहे तो काहे ना होई सब तनखा तोरा देहिए में ढूकता। ऐसे जे बाबूजी के लगे जिम्मेदारी बा। सही बात घर के परिवार के शादी के बियाह के एगो माई खाली रह के 9 महीना कोख में रख सके लेकिन एगो पिता 26 वर्ष तक अपना बेटा के भविष्य के दिमाग में रखेला। ऐसे बाप की जिम्मेदारी बहुत बड़ा होला। ऐसे हमेशा ध्यान रखे के चाहिए माई बाप के कबो दिल ना दुखावे के चाहिए। आई एगो भजन से सेवा। वाह वाह